हेलो। हाँ भाई। भाई ना कह, भाई कह नै जब कालजे पर सांप सा लोट जाए। तो और के कहूंगी, भाई नै तो भाई ही कहा जावैगा। यो कौन सा रिश्ता जोड़ दिया तन्नै मेरे तै? क्यों, रिश्ता तो अपणा पहलां तै ही बण रह्या है। तेरी माँ, मेरी माँ एक सै? हाँ, एक है, बस बाप ही न्यारा न्यारा है। या ए तो मैं तेरे तै कहण लाग रह्या हूँ, जब बाप अलग हो गए तो भाण भाई क्यूकर होए? जरूरी कोन्या खून का रिश्ता हो तो ही भाण भाई हो। कुछ रिश्ते भगवान भी बणाया करै, जो आपां नै स्वीकार कर लेणे चाहिए। एक बात बताऊं, इतना बड़ा दिल कोनी मेरा जो जणी जणी नै भाण बणाता फिरूंगा मैं। भाई। ना, गाळी बक ले, पर भाई नहीं। क्यों करण लाग रह्या है तू? तेरी बातां तै नू लागै है तेरे इरादे गलत सैं। अर मन्नै मजबूर ना करै कि या बात मैं घरक्यां के बीच में बताऊं। या बात इस चार दीवारी तै बाहर नहीं जाणी चाहिए, नहीं तेरे खातर अच्छा नहीं होगा। अच्छा तो के बेरा किस खातर के ना होवैगा। बस मैं नू ए कहूँ हूँ, हाथ जोड़ूं हूँ, ये जो हरकत तू करण लाग रह्या है, ये छोड़ दे। देख, मेरी बात मान लेगी ना, तो नरे नरे फायदे में रहेगी। घाटा की तो बात ना करता मैं। मन्नै ना फायदा चाहिए ना नुकसान। मेरी किस्मत में जो लिख राख्या है वो होण लाग रह्या है। अर तू मजबूर ना करै अक मैं या बात माँ नै बताऊं अर माँ बाबू की लड़ाई हो। मेरी वजह तै पहले ही बाबू छो में आया रहे, तू क्यों मेरे जी नै कलेश करवाण लाग रह्या है? एक पते की बात बताऊं, कलेश बिल्कुल ना होगा, जब तू मान ले तो। नीचे नीचे चालण दे। अरे तू के बोलण लाग रह्या है? शर्म आवै तन्नै? देख, तू मन्नै जो भी मानती हो, पर मैं तन्नै भाण ना मानता। तू मन्नै बोल्या ही ना कर, जा चल्या जा आड़े तै। जब एक छत कै तळै रहण लाग रे, बोलूं भी गा, देखूं भी गा, अर हाथ भी पकड़ूंगा। दिक्कत क्यों मान रही है तू? देख, शहनशाही जिंदगी जीवेगी। इस घर में तन्नै इतनी सी तकलीफ नहीं आने दूंगा। कितने दिन भागेगी, एक न एक दिन पकड़ लूंगा। भाई, घणे दिन हो लिए, तेरी बुआ तै फेटण का जी कर रह्या है मेरा। या तो उसनै ले आओ, ना तो मन्नै ले चालो। मेरी बात सुण ले माँ, वो मशीन ल्याके दे राखी है और उसमें घाल राख्या टीका। पहलां तो वो भांप लगा ले, सांस से डेखड़े हैं। मैं नू कहूँ, उड़ै जावांगे ना, वो फूफा के माथा में त्योड़ी पड़ जाए, देख दी शायद। के करेगी जाके नै? फोन बात करवा दूंगा। भाई, उसका स्वभाव तो जिसा है उसा है, फेर उसके चक्कर में छोरी नै थोड़ी ना छोड़ सकां हम। न्यू कह देगी, माँ बाप तो थे कोनी, एक भाभी सै, वा भी संभाल ना करती। बुआ कित्ते नै उलाहने देंदी, अर जे इसे उलाहने देणे हो तो वा खुद भी फोन कर सकै है अर खुद भी आ सकै है। हम के नाटां हां। अर एक बात और सुण ले माँ, जब जब भी आपां जावां हां ना, या तो तमन्ना तै किमे सुणाण नै मिलै है या फेर बुआ नै। मैं नू कहूँ, फोन में बात करके नै अर देख ल्यांगे, या तो बुआ नै टेम होगा तो उरै आ जाओगी, नहीं तो मैं ले चालूंगा तन्नै। ठीक सै भाई, तो मैं तैयारी कर लूँ हूँ, आज ए ले चाल मन्नै। फिर तैयारी दो ढाल की होगी माँ। क्या ही तैयारी करो माँ? अरे के तैयारी करां थे, मैं नू सोचूं तेरी बुआ के धोरै जा आऊँ मैं। सही है माँ, मैं भी चालूंगा गेली। सही है बेटा, तू मन्नै ले चालेगा, ना तो इसके माथे में त्योड़ी पड़ रही थी। मेरे माथे में त्योड़ी कोनी पड़ रही माँ, मन में है ना कई ढाल के सवाल उठण लाग रहे हैं। डॉक्टर नै के कही थी, अक घणे दिन बाहर कोनी लिकड़ना, अर मोटरसाइकिल पे तो जमा ए कोनी बैठना, या सीळी बाल है ना छाती में इसा जाम बैठा देगी, मरी पैंडा छूटेगा। ईब तो 20,000 रुपया में पैंडा छूट्या है, कै दिन हो गए, कुआं भांप लगावां, कुआं टिक्के लगवा के ल्यावां, कुआं गिलकोज चढ़ै है, अर फिर भी कोनी टिक्या जांदा। ईब भी कितना सांस चढ़ रहा है भाई। माँ, प्रदीप ठीक कह है, तू घर नै आराम कर ले, हम दोनों भाई चले जावांगे। भाई, या कौन सी बात सै? मन्नै जाणा था, थम मन्नै आड़ै छोड़ण लाग रहे सो। एक बात तो सै माँ, घणी कसूती मन में नी आ रही मिलण की। मन्नै को पहला ठीक हो जा। एक लाडली कोडली नंद है मेरी। फिर हमें कद कहवां हां अक तीन चार सैं, बुआ म्हारै एक ए सै, लेकिन न्यू कहा करैं कि वो रिश्ता नाता निभाण खातर पहले अपना तन भी जरूरी हो है। अरे तेरी जिंदगी नहीं बचेगी तो बाद में किस तै मिलेगी? या आखिरी मुलाकात सै के? गलती तेरी कोनी जो तू बोल रहा है, गलती मेरी सै। मन्नै नू बेरा है, तू हर काम में नाक मारै है और बूझूं मैं तेरे तै उमर। ठीक कहूँ हूँ मैं, बाकी तमनै गलत लागे मेरी। तू कित जा रहा था रे? मैं तो वाली खेलण जा रहा था भाई। बढ़िया है, को दिन में ना बुढ़ापा दिखण लाग जाएगा। अरे जवानी में तू हाथ पां मारिए ना, दो पैसे की नौकरी पा जा तो। भाई कोशिश तो करूँ ए हूँ। कर ली रे कोशिश। सारा दिन तो तेरा यो कुआं वाली खेलणा रे, कुआं तेरे ताश खेलणे रे, कुआं चौधरियां बैठ के न गप्पे मारणे। तीन ए काम रहे भाई, चौथा काम हो तो बता दे। ये तू भी कह दिए कि तू भी गलत कह है, माँ ने तो कह ही दी। भाई माँ का छो मेरे पर ना तार, माँ तै कर ले बात। वो तेरे गेल रहा करे चेला डब्बी, वो तो रोज बैग टांग के जाण लग गया। वो तो बूझ ले कित जा हो। कित्ते कोन जांदा, नुए धक्के खा के आवा, मैं घर का काम तो करवा लूँ थोड़ा बहुत, घर आ रहा हूँ। तमन्ना ए। हाँ माँ। क्या करे थी? किमे ना, सब्जी बनाऊं थी। बेटा, सब्जी तो पाछै बनाइए, मेरी बात सुन ले एक बार। मन्नै 20 साल हो गए तेरे ती समझांदी नै। हाँ ठीक सै, बस आगी मेरे समझ में, मन्नै बेरा है तू के समझा सकै है। कोनी समझी बेटी तू, जिस दिन समझ जाएगी ना, उस दिन के बाद तो मैं समझाणा बंद कर दूंगी। Our yo ब्याह मन्नै न्यू करया था कि आज का जमाना नै देख के बेटी का सिर पर बाप का हाथ होणा बहुत जरूरी सै, क्योंकि ना ही तो उस बेटी का भविष्य होंदा अर ना ही वा इज्जत मिलदी जो उसनै मिलणी चाहिए। माँ, तू मतना चिंता करे, मैं ध्यान रखूंगी सारी चीजां का। पर जिस खातर तन्नै ब्याह करया है ना, वा चीज तन्नै भी बेरा है, मन्नै मिल ना रही। पर फेर भी मन्नै उम्मीद है अक जिसनै मैं बाबू कहूँ हूँ, वो कदे तो अपणा मुंह तै मन्नै बेटी कहवैगा, कदे तो बोलैगा। बेटी, इस भगवान का भरोसा। हाँ, बोलैगा बेटी वो, पर जब उसका अंत आ लेगा। उसने आज लग न्यू ना सोची है कि यह मेरी बेटी है। जिस दिन सोच लेगा ना, उस दिन तो वारे न्यारे हो जाएंगे। और मेरी बेटी, मैं तन्नै न्यू समझाणा चाहूँ हूँ, इस घर में कोई भी कुछ बोलो, तन्नै जबान नहीं खोलणी है, पलट के जवाब नहीं देणा है। जै असली मेरी बेटी हो तो मेरी इज्जत राख दिए मेरी लाडो। तेरी इज्जत राखण खातर तिल तिल मरण लाग रही हूँ माँ। नहीं, बोलना मैं भी जाणू हूँ, ज्यूकर पूनम बोले है। कोई बात ना बेटी, वो भी तेरे भाण भाई हैं, बोलण दे, समझ जाएगी वा भी, बालक बुद्धि है उसमें। तन्नै मैं घणी बड्डी मान ली ना माँ, 1 साल का फर्क सै मेरे में अर पूनम में, फेर भी बेरा ना तन्नै क्यों लागे है। मैं तो बहुत ही समझदार हूँ, मेरे भी सपने थे, अरमान थे, अक मैं बचपना खेलूं, कोई मन्नै प्यार तै बोलणिया हो तो कोई डांट मारणिया हो, पर अड़ै प्यार तै बोलणिया तेरे सिवा कोई कोन्या। सारे झिझड़ के मारे हैं, जणू तो मैं किते बाहर की हूँ। इनकी किस्मत तो बहुत बढ़िया है माँ, माँ भी मिलगी अर बाप का प्यार भी। मेरी किस्मत। कोई बात ना बेटी। क्यों कोई बात कोना माँ? मेरी माँ माँ है, इस तै बढ़िया तो तू एकली पाल लेती मन्नै, तसल्ली हो जाती मेरे, अक मेरे परिवार कोना। मेरी किस्मत में यो ए था। पर इब परिवार होंदी आणी भी मैं एकली रहूं हूँ। कित सै माँ परिवार? कुण से बाप की बात करे है? कुण से भाण भाई? मेरे एकली का मान्या तो कोनी बणे। उनने भी दिल तै स्वीकार करनी पड़ूंगी, जब बणेगा परिवार। बेटी, जब यो भगवान किस्मत लिखण बैठा है ना, तो इतने दुख लिखे है जितने सुख लिखे है। जितने तेरी जिंदगी में दुख है ना, इन्हें हंस के झेल, लड़ इन तै, संघर्ष कर इनका। और बेटी, एक माँ की ममता कह है कि आगे तन्नै बहुत सुख मिलेगा। ये दुख सुख तो ढलदी फिरदी छाया है, आज न्यूनै है तो काल नै न्यूनै। चिंता ना करे बेटी, तेरी जिंदगी में इतने सुख आवेंगे कि तू भूल नहीं पाओगी तेरी माँ ने। कि मेरी माँ ने के कही थी? मेरी माँ ने या बात कहंदी आणी कई साल होगी, पर मन्ने अपनी जिंदगी में सुख कोन्या देख्या। कुण से सुखां की बात करे है माँ? रहण दे, किम्मे कोनी धरया, ये सब कहण की बात हो है। बना लूँ इब सब्जी? ठीक सै बेटा। घणी उदास ना होवे। जो तन्ने कह राखी है, मैं उन बातां पे उतरूंगी। बस बेटी, या ही उम्मीद है तेरे तै। इनका मुंह तै न्यू ना कुहाइए। आ जा, खड़ी हो ले। कोनी कुहाऊं, आ जा। एकली बैठेगी, घणी सोचेगी। खड़ी हो। कालिया छोरा 20 साल का भी कोनी होया अर उसका रिश्ता हो गया। तो थम भी कर द्यो, थमने के दिखता कोनी, बड्डा सूं छोटा। वो नौकरी लाग रह्या है अर तू पाँ भिड़ांदा हांडै हाड़ै। कमा के कुण खुआओगा उसने? मैं इब्बे ब्याह ना करवाऊँ, पहले मेरी भाण का ब्याह करांगा। हाँ भाई, हो रही है तमन्ना भी ब्याहण जोगी, रिश्ता तो करना ही पड़ेगा उसका। तमन्ना नहीं माँ, पूनम। क्यों भाई, बड्डी तो तमन्ना है, पूनम का क्यूकर कर देगा पहले तू? पहले पूनम का ब्याह करांगे अर धूम धड़ाका तै करांगे, अर तमन्ना का जिसा मिलेगा ना, ठीक सै। क्यां तै भाई, वा छोरी बेवारसी सै, उसका कोई आगा पाछा कोनी। छोरा ठीक कह है, पहला ब्याह पूनम का ही होगा। स्याणा, या कौन सी किताब में लिख राखी है अक छोटा बालक का पहले ब्याह करो और बड्डा ने छोड़ द्यो? किताब के होती, म्हारी मर्जी है। फिर तो थारी ए चालेगी, हम तो किमे सां ए ना धरती पे। म्हारी बेटी है वा, अर उस खातर हमने के बेरा के के सपने देख राखे हैं, वो पूरे होंगे, पाछे किमे बचेगा फिर देखांगे। अच्छा, वा तो थारी बेटी है, फिर वा तमन्ना किसकी है? हमने कोनी बेरा किसकी है, म्हारे खातर पहला पूनम सै। अर रोटी पाणी मिलण लाग रही है, अर कपड़े मिलण लाग रहे, अर बढ़िया परवरिश होण लाग रही, और के चाहिए उसने? सही कहो हो बेटा, बहुत बढ़िया परवरिश होण लाग रही उसकी। क्यां की कमी है फिर इस घर में उस खातर? क्यां की कोन्या स्याणा, सब क्यां की मौज है। मैं तो पागल हूँ जो थमने कहूँ। हम किमे भी करां, म्हारे बीच में नहीं बोलेगी। कोन्या बोलूंगी, कर ल्यो थमने जो किमे करना है, गलती होगी मेरे तै। माँ, तेरे भले की कहण लाग रहे हाँ, पूनम ब्याही जागी ना तो तू एकली पड़ जाएगी। इब साल 6 महीने निकल जाएंगे ना, वो पाछे तमन्ना के देख लिए। ठीक सै बेटा, थारे जी में आवगी वो करोगे, मेरी कोई कोनी मानना। इसमें मुंह फुलाण की जरूरत कोन्या। किमे गलत कही बाबू? सही कही तन्ने, गलत के कही है? पहला फर्ज अपना पूनम का है। किसकी औलाद है, कौन सै, कौन जिम्मेदारी ठावेगा? आड़े ल्याई थी जब मन्ने एतराज था। तो सब कुछ करण लाग रह्या हाँ, अर फिर भी माँ मुंह बना रही है। तो इसकी टेंशन ना ले, अर फिर कहूँ हूँ किमे काम धंधा देख ले। पूनम है? हाँ। कित जा है? कॉलेज जाऊँ, और कित जाऊँ हूँ? फिर इब तो तन्ने कॉलेज जाना बंद करना पड़ेगा। क्यों, पागल हो रही है? अरे तेरा रिश्ता कर दिया ना बाबू ने, मतलब बात चल रही है। तेरा दिमाग तो ठीक सै? मेरा रिश्ता क्यों करेंगे? तेरा करेंगे के भाई का करेंगे? मन्ने के बेरा, बात करे था बाबू, मन्ने तो सुनी थी, मखा तन्ने बता दूं, राजी हो जाओगी। बाबू बात करे था, तू अपने धोरे ते बात बनावे सै? सच में बाबू ही कर रहा था। चल पूछो। तो इसमें बाबू कन जाण की के जरूरत है? बाबू। तो बाबू, के कहण लाग रही है या? के कह है? आपने मेरा रिश्ता कर दिया? हाय। हाँ बाबू, कही तो मन्ने ही है। आप बात नहीं करण लाग रहे थे? किमे काम धंधा तो करे कोनी, कदे आड़ै सी कान लाए, कदे उड़ै सी लाए। ये एक चुगली चाटी करनी आवै तन्ने? ना बाबू, थम कह तो रहे थे, वाए बात मन्ने बता दी इसतै। हम के बेरा के बतलांदे हो, हाँ? तड़के इसी कुसी बात हो, वो भी सुनेगी तू? ना बाबू, फिर घर में बात चलेंगी तो घर के आदमी तो सुनाएंगे, और फिर नू कह दी तो के बात? चुप हो जा। बाबू, इसने छोड़ो, आप नू बताओ, या बात साची है? साची है बेटी। क्यों बाबू, मेरे तै बड्डी तो या है ना, इसका करो रिश्ता पहले। ए बेटी, या इतनी पढ़ भी कोन रही, अर तेरे खातर बढ़िया रिश्ता आ रहा है। ना बाबू, मैंने इब्बे ब्याह ना करना, पढ़ाई पूरी करनी है मैंने अपनी। ये अच्छे रिश्ते रोज रोज ना मिल्या करें, अर अगला तै मन्ने बात कर ली, पढ़ाई भी पूरी कराऊंगे तन्ने। ना बाबू, जब तक मैं नौकरी ना लाग जाऊं, इतना मैंने रिश्ता ना करवाना। मैं समझा दूंगी इसतै बाबू। हाँ, तू समझा देगी, करा दी होगी लड़ाई बाप बेटी में। मैं क्यों लड़ाई करवाऊं थी? तू या बात इसने नहीं बतांदी ना, या नू कुंचिंग करती मेरे पे। बाबू, मैं बस, चुप हो जा। बाबू, साफ सीधी बात या सै, मैंने रिश्ता ना करना। पूनम, बालक सै बाबू। हो गई राजी? तू नू सोचे है, बाप बेटी में लड़ाई मचवा दूं? मैं क्यों सोचूंगी नू? बाप तो मेरा भी है ना। तू इस घर के बारे में सोचदी ए कोन्या जमा भी। बाबू, मैं तो सारी हर बार तेरे ती समझा रहा, हमारे बीच में ना बोल्या कर, ना बोल्या कर। किस किस ने ना बोलूं बाबू? आपने बोलूं तो आप धमका दो हो। आज तक कदे प्यार तै बोले हो? बेबे ने बोलूं, वा इग्नोर ही मार दे है। के बोलूं प्यार तै तेरे तै? के लागे तू मेरी? बेटी। दोबारा या बात जबान पर ना लाइए, पहली अर आखिरी बार कहूं तने। अर तेरी ये लाई सिखाई पूरी होगी हो ना कि मैं काम धंधा का हाथ ला ले, लुकदी हांडी जा सब दिन। कड़ै माथा पड़ी है। तेरे सिर का ताज मेरे सर। बुआ, ए बुआ। हाँ बेटा। नमस्ते बुआ। नमस्ते बेटा। ठीक सै? हाँ बुआ, ठीक ठाक। तैं सुणा। ठीक सूं बेटा मैं भी। के बात बुआ, हमने दोनों ने देख के खुश कोनी होई तू? और के बुआ, हम तो इतना चाह करके आए, दोनों भाई, तेरे आंख्यां में पाणी आ गया आंदे। ना बेटा, इसी किमे बात कोनी। मेरे दिमाग में न्यू चाले जा, मेरा भाई जिंदा था ना, जिब 15 दिन में गेड़ा मार लिया करदा। अर इब थम कई कई दिन में आओ हो, जिब मन्ने बहुत याद आवे थारी अर तेरे बाप की। बेटा, जिस तरह तू यो बैग टांग के आया है ना, न्यू तेरा पापा आया करदा। अर मैं उस झोले ने खोसदी ना, तो वो देंदा कोनी। मजाक करदा मेरे गेल। न्यू कहंदा, "तेरे तो खाण की आग लाग रही बेबे, मैं खाण की चीज कोना ल्याया तेरे खातर।" एक बात बताऊं बुआ, देख, अपने तो हाथ में कुछ है कोनी। अक भाई हमें बाबू ने राख लेंदे उरे, मालिक के देवड़े सांस थे, जितने दिन के थे उतने दिन देखो म्हारे धोरै रह गए। बाबू की तो रीस हम कोनी कर सकते, लेकिन फिर भी बुआ, जिसे भी हाँ ना, हरदम तेरी याद आए जा है। माँ भी है ना, इब 4-5 दिन में ल्याए हाँ हॉस्पिटल में तै छुट्टी दिवा के। वा सांस की दिक्कत बन जा है, घरां सूत आंदी कोनी। वो मशीन माशीन लगवा के वहाँ पाली किमे छाती खुल जा, जिद किमे सांस टेके, जिद्दी कर रही थी। पर माँ, मन्ने तू ही प्यारी दिखे है, अर बुआ भी। लेकिन बुआ तो हम मिल आवां हाँ, अर बुआ जे न्यू कहोगी तो 4-5 दिन का टेम सै, तो हाथ जोड़ के कहूँ हूँ, गाम के रूख देख्या। देखूंगी बेटा। अर बुआ, बाबू तो हमने भी बहुत घणा याद आवे है, फिर के करां इब? वो तो जिंदगी भर याद आओगा बेटा। चल, चाय पानी बनाऊंगी। चल बुआ। फूफा, यो पेंट तो करवा दिया था मन्ने, इसतै आच्छा तो ना 2-2 फुट टुकड़ी लुआ लेंदे नीचे, यो जिद्दे झड़ जाएगा सेम का कारण। कोई बात कोनी, आगे सी करवावांगे यो भी। देखो झड़न लग गया रे, घणा भद्दा लागण लग जा फिर। भद्दा तो फिर के के लग गया है, के के काट के बगा दिया। तू बता किस तरह आने हुए? फूफा, रिश्तेदारी तो आए जाए की होया करे, जे नहीं आवांगे तो भूले नहीं जाओगे सारे। अर एक बात और भी है, थारे तै मिलण की ज्यादा ही चाह थी, मखा घणे दिन हो गए फूफा तै फेटी। रहने दे मस्का लाण ने, एक साल हो गया फोन करी थमने। हाँ, ठीक कहो फूफा, अर थम तो रोज ए बेरा पाड़ ल्यो हो। मेरी माँ कै दिन की बीमार पड़ी है, थमने पाड़्या बेरा किसे ने? अरे हमने कोई बताओगा जिद बेरा पटेगा। फूफा, म्हारी गलती सै, कोनी ध्यान में रहंदी, बालक बुद्धि दिमाग रह गया ना। बाबू था, उसने तो सारी शर्म लिहाज अर रिश्तेदारी का व्यवहार किसी तरीके तै निभा जा है। उन्हें तो ज्ञान था, म्हामें तो कोनी ज्ञान फूफा। बाकी आगे कोनी हो गलती, फूफा धोरै तीसरे दिन फोन करया करूँगा। अच्छा, एक बात और कहूँ था, बुआ ने जाए कई दिन हो गए, 5-4 दिन खातर भेज दो रे। ना भाई, या बात कोनी मानूं, आड़े काम कौन करेगा? फूफा, फिर के बात होगी? राज भाई भी है, पूनम बेबे रही, अर तमन्ना कित जा रही है? तमन्ना तो बेटा घेर में जा रही है। के बात बुआ, कॉलेज में कोनी गई तमन्ना? ना बेटा, वा नाटगी, न्यू बोली, मेरा पढ़ाई में मन कोनी लागदा माँ, मैं कोना पढ़दी आगे। बुआ, तमन्ना तो न्यू कह थी, मेरा तो सही दिमाग चालै भाई, अर मैं तो पढ़ लिख के नौकरी भी लागूंगी। अर पूनम कित जा रही है? वा कॉलेज में जा रही है भाई। अच्छा बुआ, पूनम कॉलेज में जा रही है अर तमन्ना घरां डांगरां नै करै है। के बात है? पूछताछ तो न्यू करण लाग रहे हो, जणा सीआईडी में लाग रहे हो तुम। बस राजी खुशी की पूछी है, तो हम इस तरह कहने लग रहे हो, जणो के हम कानून के मंत्री हाँ। फूफा, 5-7 दिन नहीं छोड़ो। तू एक दो दिन जा आओगी बुआ। चाहे तो भाई हरीश छोड़ जाओगा, नहीं मैं छोड़ जाऊंगा। भाई कौन जा, मैं बाहर भीतर रहूँ हूँ, हरीश नै कई काम रहे हैं। फूफा, हम भी कोन जिद करां रे, फेर मेरी माँ घणी बीमार है, घाल दो 2 दिन तो। मेरे बाबू ने कह दी ना एक बार, ना जाणा तो ना जाणा, म्हारा घर कोनी के? हाँ रे बेटा, कम तै कम न्यू तो देख ले, तेरे तै बड्डा है यो, इतनी जबान लड़ान लाग रहा है, ना भेजणी तो टाल कर दियो। के गलत कह सै यो? म्हारा घर का हमने बेरा है, किन्ने बेरा है? कोई बात कोनी फूफा। बुआ, माँ 2-4 दिन में दाऊ ठीक हो जाओगी, और फिर वा सुरजीत धोरै गाड़ी कर ल्यांगे, मैं अर माँ आ जावांगे फिर। अरे भाई, आण की जरूरत कोन्या, फोन पे बात करा दूंगा मैं। मैं तो डर गई। मेरे बारे में सोचती थी ना? मैं क्यों सोचा थी तेरे बारे में? अरे, मेरी बात सुन, बुरा ना। तू इग्नोर क्यों करे मने? फालतू की बात ना करे भाई। देख, हिंदी में समझाई थी, अर इब भी समझा रहा हूँ। तेरे मुंह के ऊपर भाई शब्द अच्छा ना लागता, ठीक सै? तो जो तू चाहवे है, वो मैं कोनी बोलूँ। बोलना तो तन्ने पड़ेगा, और कोई तेरे कन रास्ता भी कोनी। तेरे ब्याह की टाल मन्ने नू ही ना करवाई, अर तन्ने नू बेरा है, आगे मैं के करवा सकूँ हूँ। हाँ, आच्छी ढाल बेरा है, खराब माटी करवा सके है। और किमे बस का भी कोना तेरे। भाई, बदतमीजी बहुत हो ली है, बोलण पे अर हाथ ठाण पे मजबूर ना करे। अच्छा, तू हाथ ठाओगी? हाँ। कितना ठाओगी हाथ? लुगाई हमेशा कमजोर होया करे, अर मर्द के ऊपर कदे हावी ना हो सके। अरे किमी तो शर्मा ले रे, कोई देखेगा तो के देखेगा? हाथ छोड़। बता, कब हाँ करे है? तू कुछ बोल रहा हूँ मैं। मेरी बात तो तन्ने माननी पड़ेगी। तो और आज हाँ करनी पड़ेगी। वो देख। के बात हो बेटी? किमे ना चाची। बेटी भाजी क्यों आई? अर रोण भी लाग रही है, के बात? ना चाची, किमे बात कोन्या, बस नू ए। के बात छोरी, तू के छुपाण लाग रही है? किसे ने किमे हरकत करी है तेरे साथ? के हो गया? रोण क्यों लाग रही है? किमे बताओगी कि नहीं? बेबे, वो राज। राज? के हो गया राज के? तमन्ना, तू किमे बोलती क्यों ना? के हो गया भाई के, बोल? उसके किमे ना होया, वो ठीक सै। तेरा दिमाग खराब सै, तन्नै ठेका ले राख्या है पागल वाली बात करण का सारी? पहले मेरी बात तो सुण ले, मैं के बताण लाग रही हूँ। बता। राज ने मेरी गैल्या गलत हरकत करी। तेरा दिमाग खराब सै, के बोलण लाग रही है तू भाई के बारे में? मैं ठीक बोलूं पूनम, कुण लड़की इसी है जो अपना चरित्र नै खराब करवावेगी? पर बेबे, इब कत्ती अति हो ली, मेरी बर्दाश्त तै बाहर हो ली सारी चीज। मैं हाथ जोड़ूं, मन्नै निकाल ले इन सब चीजां तै। तमन्ना, मानू हूँ मैं कि कोई भी लड़की अपने चरित्र पे आंगली ना उठवावे, पर मेरा भाई गलत कोन्या, मन्नै उस पे पूरा विश्वास है। सही कहवै है मेरा भाई, तू हमनै अपना मानती ही कोन्या। जब तेरे दिमाग में ये उल्टी सीधी बात आवे सै, और आगे तै मेरे तै ये उल्टी सीधी बात करने की जरूरत ना है। तमन्ना, तू रोण क्यों लाग रही बेटा? के बात होई? बताओगी मन्नै किमे? किसे ने किमे कह दिया के? माँ, जब मैं कोई बात बताऊंगी तो तू मान लेगी? ए बावली बेटी, मानूंगी क्यों कोनी? मन्नै तो मेरे तै भी घणा भरोसा है तेरे पे। बता, के बात सै? माँ, जिस भाई के बारे में तू बतावे है, वो भाई कहवाण के लायक कोना। उसकी गंदी नजर है, वो हर बार बहाने टोए जाए। मैं कद छेड़ूं इसने? मैं बहुत दिन चुप रह ली माँ, मेरे बस की बात कोन्या। तू चाल आड़े तै, और किते रहण लाग जा। चुप हो जा बेटी। ना बापू प्यार करता, ना भाई भाई के रूप में, और ना कोई विश्वास करता। तू न्यू कह ना, मैं तेरे खातर आई हूँ, तो मेरे खातर ही चाल। कोन्या ना जवाब, कोन्या ना यकीन? यकीन है बेटी, पर मैं कुछ कर नहीं सकती। किसे ने बताऊं तो कोई भरोसा नहीं करेगा। लोग मन्नै ही गंदी बतावेंगे अर गेल तन्नै न्यू कह देंगे, या भी माँ जिसी ही होगी। माँ ने दो दो घरवासे कर लिए अर फिर भी इन्नै भरोसा नहीं किसे पे, तो ये गलत है। मैं किसे ने के जवाब दूं बेटी? किसे ने जवाब देने की कोई जरूरत कोना। तो जब घर में सब किमे सही राखना है, इसका मतलब तो यो ही हुआ, जो राज कहण लाग रहे हैं, वो मैं पूरा करूं। ना बेटी, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, इसा काम ना करिए। ये उस नालायक ने न्यू देखनी चाहिए, जिसी मेरी पूनम भाण है, उसी ए तू है। बुआ, किमे बात बताओगी कि नहीं? महीना पहला आए, जिब तो सारे ठीक ठाक थे। अर इब पंचायत अड़ा इकट्ठा कर दिया, किमे बात भी कोन बताण लाग रे। भाई, बात इसी है, ना तो वा कहण की अर ना वा राखण की। आए बुआ, इसी के बात होगी? छोरी तै बूझ ले भाई, या ही बता देगी। आई, तू रोण ए रोण लाग रही सै, कुछ बोलेगी भी? मन्नै तो भतेरे दिन दाब ली। किमे होया भी होगा, क्या तमाशा बना रखा माँ बेटियां ने? तमाशा माँ बेटियां ने कोनी बनाया, तमाशा तो तेरे छोरा ने बना दिया, और वो भी म्हारी इज्जत का। स्याणा, जब तू मन्नै लेके आया, तन्नै वादा करया था कि या तेरी बेटी नहीं, मेरी है। मैं मेरी औलाद तै भी घणा प्यार करूंगा इसतै। और आज तन्नै मेरी बेटी ठोकरां में रुला राखी है। मेरे घर क्यां ने न्यू कह दी थी कि तू छोरी नै आड़ै छोड़ जा। मखा ना, मेरी नै गेल लेके जाऊंगी। अगले ने जिम्मेवारी ली है। और आज तू तेरे बेटा ने समझा नहीं सकता। मेरी बेटी की इज्जत पै हाथ गेरा इसने। मन्नै बहुत दिन हो गए बर्दाश्त करदी नै, आड़ै सी भी डट जा, आड़ै सी भी डट जा, पर ना। अरे, के कह रहा राज? झूठ बोल रहा है यार। अच्छा, म्हारी बुआ झूठ बोलै है अर म्हारी भाण की इज्जत के ऊपर तनै, अरे तनै शर्म कोनी आई, हैं? बुआ, बाप है तेरी। मैं तो ये अरे झूठ गिरेवड़ा, बाप ए तो न्यारे न्यारे थारे, माँ तो एक सै, तनै किमे कोनी सोची रै। एक काम कर, हाथ हटा। इस चीज का के प्रूफ सै कि मन्नै छेड़ी है? थमनै न्यू बेरा है, इसका रिश्ता हम बढ़िया घर में करां थे, अर इसका अफेयर कितै और चालता होगा, ज्यांतै ब्याह ना करवाण के चक्कर में इसनै मेरे ऊपर इल्जाम घाल्या है। माँ, इनको फालतू बकवास करने की जरूरत नहीं है, आई ध्यान में? सही कहा बेटा, मेरी बेटी नै 20 बार मेरे तै बताया, माँ, राज मेरे गेले न्यू करे है, माँ, राज कदे मेरा हाथ पकड़ ले। मन्नै एक भी बात नहीं मानी मेरी बेटी की। अर आज तू के कहे, तेरे ऊपर इल्जाम घालै या। अरे शर्म कर ले किमे थोड़ी बहुत, सै तो तेरे पल्ले। देख माँ, झूठ तो मैं बोलता कोनी, सदा मन्नै मेरी भाण तै बढ़ के मानी है। सही कह राज, अपणी भाण तै भी फालतू मानै है। मैं भी यही सोच्या करता, अर गाम में भी रुक्का पड़ रहा है, राज नै, तमन्ना नै, माँ जाई भाण तै भी फालतू मानण लग रहा है। बता। पर मेरे एक बात समझ में कोनी आई राज, या वीडियो किसने भेज दी? बोलिए रे, बोलिए। या झूठी वीडियो है। हैं? तू झूठा हो, तू और दिखा के इसमें, बताइए पर, बता। भैया। हैं? बता इब। तन्नै जान तै मारूंगा, छोड़ूं कोनी आज। आगी ध्यान में? अरे तेरी हिम्मत किस तरह हुई है? हैं? भाई, भाई छोड़ दे। रे गध कुत्ते तू, तन्नै इतनी भी अकल कोनी अपनी भाण के ऊपर। मर जांदा रे, किते न किते डूब के न रह। मर जा। मेरी बात सुन, या तेरी बेटी खड़ी है ना, यो एक काम जे इसके गेला हो जांदा तो तू इसनै जिंदा छोड़ देंदा? अर इब तू खड़ा देखण लाग रहा है, तेरी जबान तै न्यू नहीं लिकड़ती कि या भी तेरी भाण है। इसने इसा के कसूर करया था? मैं मेरे गेला ले आई, यो कसूर था के इसका? बुआ। अक थारी इज्जत कोनी करदी, यो कसूर। इस पापी नै तो तेरा नाम डुबो दिया। फूफा, मेरी बुआ नै अर बेबे नै हम लेके जावांगे। अर जेड़ा बाड़ खेत नै खाण लाग जा ना, उड़ै फसल नहीं होया करे। सही कहा भाई, ले जा इन्नै यार, इनका कोई रुखाळा कोनी, सब मतलबी लोग हैं। आज तो या काली बणी है, आगै के बेरा के बड़ा कांड हो जाएगा। अरे राज, तन्नै बाण कह ली, अरे ते बाहरली तै भी बाण कह दे ना, उस कानी गलत नजर देखां, अपणा बरगा बेशरम आदमी कोनी। या तो घर की इज्जत थी। खड़ा हो रे कुत्ते, उठ। नू बता, अपने तीनों की माँ कौन है? अरे बाप ए तो अलग था, जो सोच तेरी तमन्ना के प्रति सै, वाए सोच मेरे प्रति रख। क्यों, मेरे म्ह के कमी है? इतना गंदा हो सके है तू, मैंने कदे जिंदगी में ना सोचा था। बताई थी मेरे तै तमन्ना ने, पर मैंने तेरे ऊपर भरोसा करया अक ना, मेरा भाई इसा कदे कोनी कर सके, और तू, तू इस हद तक गिर गया। छी, इससे बढ़िया तो मेरा कोई भाई ना होता। इसनै के समझावै है? इसकै किमे कोनी समझ में आणी। सरू दिन तै समझाण लाग रही हूँ, यो नजरिया छोड़ दे, मैं तेरी भाण हूँ, तू मेरा भाई है। इसनै कदे कोनी मानी। मन्नै मेरी माँ तै बताई, बार बार बताई, या अपनी इज्जत न लिया। बेटा चुप रह, कोई बात ना। मन्नै तेरे तै बताई कि तू सुनेगी, समझेगी। तन्नै भी मैं ही गलत साबित कर दी। बच्या कौन? बाप, जिसनै आज तक बेटी ना कही अपणा मुंह तै। मैं किमे भी बोलण चालूं, बाबू, उड़ै ही चुप। क्यों? मन्नै अधिकार कोन्या बोलण का या फिर जीण का? अरे माँ, तू इतना सब देखणा के बाद भी नू कहवे है, बेटा कोई बात ना, तू चुपचाप रह। इसतै बढ़िया तो मैं मर जाऊं तो सही है। अरे मेरे अपण्यां तै बण के तो यो पराया सही है। मेरा धर्म का भाई, कम से कम समझा तो सरी। अर जो तू मेरी गैल करण लाग रहा था, सग्या भाई होके भी, वो मेरे धर्म के भाई तै देख्या भी कोनी गया। बेटे, सब तै बड़ी गुनहगार तो मैं हूँ, जो तेरे ऊपर इतने अत्याचार होए गए अर मैं बर्दाश्त करे गई। क्यों? मन्ने दूसरा घरवासा करया तो न्यू था कि मेरी बेटी ने बाप का साया मिलेगा, पर ना, इस आदमी ने कदे मेरी बेटी ती अपनी बेटी नहीं मानी। कदे इसने न्यू करके सिर पै हाथ नहीं धरा मेरी बेटी का, फिर भी मैं बर्दाश्त करे गई। अर आज मन्ने मजबूरी में बताणी पड़ी भाभी, मैं इब आड़े एक मिनट भी रहना चाहती। जीजी, जब इतनी बड़ी बात पहले हो रही थी, तो एक बार तो कहती, हम तेरे अपने सगे थे, ना कि इसकी तरियां। बुआ, ले चलो बुआ ने। बेटा, मैं हाथ जोड़ू हूँ, सारी गलती मेरी है। मैं हमेशा दूसरे का खून ने गंदा बताई गया, our new कोनी बेरा था मन्ने, मेरा ही खून मेरी इज्जत माटी मिलावैगा। मेरी आंख्यां दूर हो जा, तेरी सजा होगी, जेल में जागा तू। ना स्याणा, तेरा बेटा है यो, इसने ना भेजे जेल में। बेटी, मन्ने माफ कर दे। आजा बेटी। हो रही है माफी साफी, गलती तो म्हारे आले की भी है, अपने भी माने अर बताओ भी कोनी। अर मेरा बाप रोया था कि छोरी ने मैं राख लूंगा, लेकिन बुआ तेरे पे भी या छोड़ी ना गई अर तू गेल्या ले आई, तो ये हरकत होई छोरी गेल्या। फूफा, गलती म्हारे तै हो रही है। हम तमन्ना ने भी लेके जावां हां, अर म्हारी बुआ ने भी। तेरा घर खुल गया ना, तेरी वंश बेल चाल गई, तेरा छोरा भी अर तेरी छोरी भी। नाम ना खत्म हो जाए तेरी। इसने तो जेल में पकड़वावांगे। बाबू, ये सब कुछ तेरी वजह से होण लाग रहा है। अगर तू म्हारे तीनों भाण भाई में फर्क ना करता ना, तो आज यो दिन ना देखना पड़ता। अर बेबे, जड़े तू अर माँ रहेगी, मैं भी थारे साथ रहूंगी। मन्ने अड़े ना रहना बेबे। प्रदीप भाई, के देखण लग रहा? पकड़ इसकी बांह। आज तो ये तमन्ना का गेली करया है, तड़के और किसे के बालक के गेली इसी हरकत करेगा। अरे भीतर सड़न दे इसने। गलती होगी, तेरा स्वागत उड़े हो भाई। गलती उनको मांगिए, जब रिमांड होगा तेरा। चल बेटी। राम राम जी सारयां ने। भाइयो, थारा आशीर्वाद के कारण हमने या स्टोरी पूरी दर्शाई है, और इसमें किते कमी हो, वा ज़रूर बताया करो। दूसरी बात, अपने घर में जो भी सदस्य है, वो अपना ही तो है। और भाण और भाई का एक रिश्ता तो इसा हो है, जो कदे आग में भी दागदार ना हो सकता। अग्नि भी नहीं फूक सकती उस रिश्ता ने। लेकिन आज के टाइम में इसे रिश्ते के ऊपर दाग लागण लाग रहा है। इस माँ का के खोट था? इसने दूसरा ब्याह तो करया था। वो क्यों करया था? कि उस बेटी ने एक बाप का साया मिल जावे और इसकी भी जिंदगी कट जावे, क्योंकि किसी की भाण बेटी की उम्र पीहर में ना कटे। लेकिन उस घर में आके के देख्या, जो बाप है ना, वो बाप उसने बेटी कोन्या माने। क्यों? वा दूसरे बाप की संतान थी ज्यां तै। और उस घर में इसे माँ की कोख तै दो बच्चा ने और भी जन्म लिया था, एक भाण और एक भाई। वो भाई उसने भाण नहीं माने और गलत नजरां देखे। अच्छी बात है के? कित विश्वास रहेगा रे? म्हारे पड़ोस में भाण बेटी का ब्याह हो, उड़े तो कन्यादान लिखवाओगे और उड़े तै लिकड़ दिए, उसके बारे में गलत सोचेंगे, तो उस कन्यादान पर थू है। क्यों करया करो? अर ये दूसरे ब्याह करने भाई, किसे की मजबूरी हो जा, बालक ने गेले लिया है, तो उसने प्यार देना चाहिए ना बाप का। माँ तो सौतेली बता दे हैं, पर पहली बार यो केस इसा देख्या है जो के बाप सौतेला मिल्या है। और बाप ने भी अपना फर्ज निभाना चाहिए। बाकी अगर म्हारे तै कोई गलती होगी हो, हम किसी के मन ने ठेस पहुँचाना नहीं चाहते। या स्टोरी रियल थी, और रियल जो देख्या, वो दुख म्हारे पे देख्या नहीं गया। किसी और घर में हो रही हो या कहानी, वा इस कहानी ने देख के न जरूर शिक्षा लियो जी। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।